संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो देखो संगवारी हो, बिंदास बहुरानी आ गे हवय यहाँ हरदेव लाला मंदिर टिकरापारा में। तो चलो संगवारी हो, फिर गोठ बात करथन। और यहाँ पास हवय सीजी नरेश भैया और सब सर मन भी हवय। तो चलो अभी गोठ बात कर लेथन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, पहले बिंदास बहुरानी दीदी से अभी गोठ बात करथन हमन हा। तो सबसे पहले तो आप मन के स्वागत हवय दीदी मोर यूट्यूब चैनल में। और जय जोहार आप जम्मो झन ला। तो आपके नाम और आपके चैनल के नाम, आपके इंस्टा आईडी सब आप मन ला, संगवारी मन ला बताओ। मोला तो ऐसे आप मन हा सब्बो झन हा बिंदास बहुरानी के नाम से जानथो, लेकिन मोर असली नाम हे वंदना साहू। मैं रहिथो धमतरी के तीर में, मोर एक ठन नानचुन गांव हे, अक्खड़ छत्तीसगढ़िया गांव, नानचुन देहाती गांव, जिहां के मैं देहातिन टूरी। अउ मोर यूट्यूब चैनल के नाम हे बिंदास बहुरानी 13। अउ हमर एक फिल्म प्रोडक्शन हे एसवी फिल्म वर्ल्ड, जेकर अंतर्गत मोर चैनल हे बिंदास बहुरानी 13 अउ मोर इंस्टा आईडी भी हे बिंदास बहुरानी 13। आप मन मोला अपन जितना भी सोशल मीडिया हे सब में बिंदास बहुरानी के नाम से देख सकत हो। कब से आप मन ए लाइन में हवा? अब ए लाइन में कैसे बताओं, मोला तो बचपन से एकर शौक रहिसे, लेकिन वो शौक कभी पूरा नहीं होइसे। मोर स्वामी जी, हमर प्रोड्यूसर साहब के रहते ये शौक पूरा होइसे। कथे ना सब कोई हा कि एक बाप बेटी के सपना पूरा करथे, लेकिन मैं कहिथों कि अगर पति अइसने मिले तो हर बेटी के सपना पूरा हो सकथे। सर के बहुत बड़े हाथ हवय आप ला आगे बढ़ाए में। और हर लड़की ला ऐसी पति मिले कि हर लड़की ला ओला आगे बढ़ावे। और मोला भी मतलब मोर पति ही आगे बढ़ा हवय, मोर हस्बैंड जी हा। और मतलब ये सोशल मीडिया में मैं भी नहीं रहे हवा, मोला भी वही लेके आ हवय, जैसे आप ला लेके आए भैया जी हा वैसे। तो बिंदास बहुरानी दीदी के सॉन्ग जो हवे संगवारी हो, आमा मउर, और जो 11 मिलियन अभी क्रॉस कर चुके हवे संगवारी हो, तो दीदी मन ला बहुत बहुत बधाई हवे एकर लिए। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जो लेखक हवे वो सर यहाँ पास हवे संगवारी हो। हाँ, लुका छुपा के। हाँ, एती ओती भारी लुका जथे सर हा। सब मिला के बहुत बहुत बधाई हवे सर। आप जम्मो झन के मया दुलार अउ आशीर्वाद हे। ये आमा मउर ह एक प्रयोग रहिस मोर। आज जेन किसम से द्विअर्थी गीत सोशल मीडिया में चलत हे, वो द्विअर्थी गीत ले बाँचे के अउ लोगन, नवा युवा पीढ़ी ला जोड़े के कोशिश रहिस हे। अउ वो कोशिश एक प्रयोग के रूप में रखे रहेन कि कतका लोगन मन ला पसंद आथे। अगर पसंद आही तो वो पुराना शैली में, काबर कि वो पारंपरिक शैली हे, हालांकि वो मौलिक रचना हे, रचना मौलिक रचना हे, लेकिन शैली पारंपरिक शैली हे। लोगन मन ला आज पारंपरिक शैली पसंद आइस अउ मया दुलार मिलिन। अउ कोशिश करबो कि अवइया गीत मन म भी हम पारंपरिक शैली के प्रयोग करन अउ मौलिक रचना रहे, काबर कि हमर एज ए साहित्यकार के रूप में हमर संग में ईश्वर भैया हे, हमर मन के रचना हमेशा अउ हमर मन के दायित्व हे कि लोक के आलोक को अवलोक तक पहुँचाना। हमर जे सियान मन हमर मन बर छोड़े हे, ओला आने वाला पीढ़ी तक हम हस्तांतरित करन, ये हमर दायित्व हे। अउ वही रचनाधर्मिता के पालन करत हमन अपन गीत मन म वही कोशिश करथन कि लोक आवे, काबर कि लोक हे तब हमन, काबर कि कोई भी गीत ला जब तक लोक नहीं सुनही त हमर मन के कोई अस्तित्व नहीं हे, वो रचना के कोई अस्तित्व नहीं हे। अउ एक रचना ह एक साहित्यकार ला अमर कर देथे, चाहे कोनो गीतकार हो या कोनो रचनाकार हो। यही कोशिश हे कि अवइया गीत मन म घलोक आप मन ला लोकगीत के शैली म बिल्कुल आप मन ला देखे ल मिलही। आप मन ला अभी अवइया चैनल हे एकर, ओमा लगभग पाँच-छह प्रकार के ददरिया आही, आपके सालो ददरिया आही, गढ़ा ददरिया तो आ चुके हे, ठाड़ ददरिया आही, भांटा ददरिया आही, आपके अउ दू चार ठन अउ ददरिया आही। सब ददरिया के अलग-अलग शैली के रूप में पहुँचने वाला हे। अउ उहू मन अलग-अलग सिंगर के रूप में रिंकी देवांगन मिलही, अनुपमा मिश्रा के स्वर में मिलही, सुनील सोनी के, विवेक शर्मा, कंचन जोशी, जतका सिद्धहस्त कलाकार हे, ओखर मन के आवाज़ में सुने बर मिलही। अउ एकर मन के सुग्घर अभिनय में सजही वो गीत ह, अउ बहुत जल्दी देखे बर मिलही एक दू महीना के अंतर्गत में। थोड़ा से गुनगुना के सुनाए रहिते दीदी आप मन आप। धा अंगना परछी मोहाटी मा ठाढ़े, तोर बिना जोही रे मन नइ तो माढ़े, ये सीका मा राखे, ये दे सीका मा राखे दुई पाव घिव, तोरे सुरता के संसो लेवय मोर जीव। ये देवधामी, देवधामी मा नरियर बदेव बदना, डेरी हाथ मा नाव के गोदा हूँ गोदना, उही ठिहा ठउर के सुरता हा पउर के, मन ओलहावत हे मोरे आमा मउर के हो। तो बहुत अच्छा सॉन्ग हवे दीदी, और आप बहुत अच्छा रोल करे रहे हवा आप मन हा। धन्यवाद। आप मन ला पसंद आइस हमर अभिनय, आप मन ह देखथो हमन ला तब हमन दिखथन, तो आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद कि आप मन वो गीत में एक लाइन हवे, वो गीत के बारे में अउ कुछ बता देथों। नरेश भैया, सुनो कि ओमा जे लाइन आहे कि संझा के पानी मंझनिया के घाम, सऊंहे जिनगी लिखा गे हे तोरेच नाम, सुकवा पहाती। ये जे सुकवा पहाती के शब्द आहे ना, एखर जे शैली गे हे, मस्तुरिया जी के एक गीत रहिस हे कि भेंट हो गे संगवारी राम राम के बेरा। अब गीतकार में से 80%, 90% गीतकार ला उठा के देख लू, अपन रचना में हमेशा कोई भी नायिका ल बुलाथे तो संझा आबे, मंझनिया आबे, अधरतिया आबे। काबर संझा, मंझनिया, अधरतिया आही जी? एक प्रेम के परिकाष्ठा हे, तो काबर बदनाम करही, बताओ। एमा एकरे सेती बोले गे हे कि संझा के पानी मंझनिया के घाम, सऊंहे जिनगी लिखा गे हे तोरेच नाम, सुकवा पहाती, सुकवा के पहाती बेरा पंगपंगाती, राम रमउआ होही आती जाती। केवल तोर आती जाती मोर राम रमउआ होही, कोई बीच में बात नहीं होय, केवल राम रमउआ होही अउ तोर हमर मया के जोहार होही। एखर सेती ये शब्द लाना पड़िस मोला कि सुकवा के पहाती बेरा पंगपंगाती, राम रमउआ होही आती जाती, वो मन के मिलौनी, ये वो मन के मिलौनी ना गवन पठौनी, फिरौं खारे खारे वो जस बाबा मौनी, तोरे मया मा वो। एखर सेती ये रचना अउ ये लाइन ला लाना पड़िस मोला। अच्छा। देथे में। सियाने आही बांधे मुड़ी म पागा, दाई ददा राजी हावे, आजा ये गोठ बताही, ये दे गोठ बताही, नेत मड़ाही, जात सगा दूनो जीव जुड़ाही, ये मया के बंधना, ये दे मया के बंधना, पुरखा आशीष ले, जांवर जोड़ी हा लाख बरस ले, उही ठीहा ठउर के, सुरता हा पउर के, मन ओलहावत हे मोरे आमा मउर के हो। त मैं कहना ये चाहत हूँ मैं हा कि आजकल जो चलथे भगदड़ गीत, ओमन में का होथे, बुलावत हे ओकर प्रेमी ह, कतनो बेर भी चल देवत हे, लेकिन एमे प्रेमिका का कहत हे, मैं अइसने नहीं आंव, ते आ, सियान धर के आ मोर घर में, अउ मोला बिहा के ले जा। चार झन सियान मन के आशीर्वाद से हमर जोड़ी हा सफल होहे। सफल रही। संगी हो, मैं आप मन से ये कहना चाहत हूँ, हाँ, सबसे पहले तो हमर भौजी से मिलाना चाहत हूँ। ये दे हमर भौजी, यहू आहे संगरा हमर मन सन। त हमन आ हन आज पूरा छत्तीसगढ़ी गेटअप में। हमर भैया घर के भौजी हे, आमा मउर वाले भैया घर के। हाँ, तो दीदी के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत हवय। हमर भौजी ना थोड़ा लजाथे। हमर भैया, हमर आमा मउर के लेखक, हमर मिनेश साहू बड़े भैया जी, ओकर घर के भौजी हे लता साहू जी। अउ मैं आज हमन छत्तीसगढ़ी सवांगा में पूरा हावन, त आखिरी में बस अतकी कहूँ मैं हा कि सब झन हा, कतनो झन मन देखथे छत्तीसगढ़ी कार्यक्रम होथे त रंग बिरंग के पहिन ओढ़ के जाथे। वैसे तो हमू मन पहिन ओढ़ के आए हन, लेकिन अतनी कहूँ कि केवल पहिने ओढ़े से असली छत्तीसगढ़िया नहीं कहलाए। असली छत्तीसगढ़िया अपन काम, अपन करम से अउ अपन धरम से कहलाथे। तो बस अतकी कहूँ, चार जगह जाके रंग बिरंग के पहिन के ठुमके में छत्तीसगढ़िया नहीं होए। तो असली छत्तीसगढ़िया बनना है तो एक बार गांव में जाके देखो, दाई ददा के सेवा करके देखो, गोबर उचा के देखो, वो हरे असली छत्तीसगढ़िया। अउ बस, हमर बहिनी के चैनल हेबे प्रीति व्लॉग्स 133, एला भी अपन मया दुलार आशीर्वाद दो, जैसे हमन ला अपन मया दुलार आशीर्वाद देथो, वैसने यहू ला सपोर्ट करो। जय जोहार, जय धन्यवाद दीदी, आप मन हमर चैनल में आए हव ओकर लिए।